मन पवित्र भजन से त्रिवेणी कल्याण। मन पवित्र भजन से त्रिवेणी कल्याण। सदगुरु जी महाराज की जय। बड़ी सुंदर वाणी लिखी है महात्मा। तीन जो साधन बताया, तन पवित्र सेवा किया और धन पवित्र कर दान, मन पवित्र भजन से त्रिवेणी सूं कल्याण। तन कैसे शुद्ध हुवे? तन री शुद्धि बताई है महात्मा सेवा ऊं, शरीर रे द्वारा सेवा करो। धन री शुद्धि कैसे वे? के धन सूं दान करो। और मन शुद्ध कैसे वे? के भगवान रो भजन करो। सुंदरदास जी महात्मा लिख्या कि मन का साधन एक है निस दिन ब्रह्म विचार, ये मन रो साधन है। तो सज्जनो, पहलो जो साधन बतायो तन री शुद्धि सेवा ऊं, सेवा रो बहुत महत्व है। सेवा री कितनी महात्मा महिमा बताई है। सेवा री जे साइयां, सेवा री जे साध, रजब महिमा क्या करूं, सेवा अगम अगाध। श्री सदगुरु जी महाराज की। सेवा रीजे साइयां, सेवा रीजे साध, रजब महिमा क्या करूं, सेवा है अगम अगाध। सेवा ऊं भगवान राजी वे, सेवा ऊं साध राजी वे। सेवा री तो महात्मा लिखे महिमा करां उती कम है, सेवा अगम अगाध। देखो, जो सेवा करी है, लौकिक में कहवे कि भाई सेवा करे जिका ही मेवा पावे है। आज जो महाराज री वाणी में कथा है, पूज्य संत फूलाबाई जी विया हा। ये नागौर री भूमि बहुत पवित्र भूमि है सज्जनों। अठे अनेकों बड़ा बड़ा महात्मा विया और बहुत बड़ी साध्वियां वी, जिका में मीराबाई, रानाबाई, फूलाबाई और कर्माबाई, ये चार महान विभूतियां नागौर री भूमि में वी। और बिल्कुल मीराबाई तो फिर भी राजघराणा हा। रानाबाई, फूलाबाई, कर्माबाई तीनों ही किसान परिवारों संबंध रखने वाला है। समझ्या ना? किसान हा सब। इनका माता पिता, इनको धंधो, किसान परिवार में पाल पोस बड़ा विया और भक्ति रे द्वारा इस संसार में नाम करियो। देखो सज्जनों, फूलाबाई री पर्ची, फूलाबाई रो जीवन सेवा ऊं बदल गयो। और सेवा भी अभी प्रसंग सुणो जण लागो कई सेवा करी, पण वास्तव में देखो सेवा ऊं बेरो जीवन कैसे बदलियो। लिखे महात्मा सुख सारण जी, सतगुरु मेरा सिर धणी, संतां को शीश निवाय, फूलां री पर्ची कहूँ, सब मत में तत्सार। परसन रहीजो परम गुरु, दिल में दया विचार। फूली को यश केत हूँ, राम नाम लिव लाय। सदगुरु जी महाराज की। सदगुरु मेरा सिर धणी, संतां को शीश निवाय। फूली री पर्ची कहूँ, राम नाम लिव लाय। सर्वे प्रथम किने याद करिया? गुरु महाराज। सुखसारण जी महाराज जी पर्ची लिखी तो प्रथम ही गुरुदेव ने प्रणाम करे, फिर सब संतां ने प्रणाम करे और फिर भगवान ने प्रणाम करिया। देखो सज्जनों, गुरु री कित्ती जो उपमा है संत बाणी में। लिखे महात्मा सुखसारण जी, अज्ञान अंधेर सब मिटे, भरम करम होवे दूर। फूली री पर्ची सुण्या, ज्ञान उदय होवे सूर। फूली री पर्ची सुण्या, ज्ञान उदय होवे सूर। सतगुरु जी महाराज की। अज्ञान अंधेरो सब मिटे, अर भरम करम होवे दूर। फूली री पर्ची सुणिया अर ज्ञान उदय होवे सूर। फूलांबाई री पर्ची यदि कोई भाव प्रेम सुणे तो सज्जनों, अज्ञान, अंधेरो, भरम, करम सब दूर हो जावे और ज्ञान रूपी सूर्य रो प्रकाश हो जावे। अब फूलांबाई रे जीवन रे बारे में बतायो। नाने खाजो मांझवा सारण जंवर पीर। ज्ञानी जी सतगुरु मिल्या, जद पड़ियो समंदरा सीर। ज्ञानी जी सतगुरु मिल्या, पड़ियो समंदरा सीर। सतगुरु जी महाराज की। नाने खाजो मांझवा सारण जंवर पीर। और ज्ञानी जी सतगुरु मिलिया जण पड़ियो समंदरा सीर। मांझवास ननिहाल हो और मांझवास रे पास ही फूलांबाई रो गांव, समझ्या ना, जन्मभूमि। लिखे कि ज्ञानी जी सतगुरु मिलिया जद पड़ियो समंदरा सीर। गुरु री तो बात ही महिमा और है। बहुत संतां री बाणी में आयो, भाग भला सतगुरु मिलिया पड़ियो समंदरा सीर। होई हंसां चुगली जिए रे, होई हंसां चुग नाम अमोलक हीर, नाम अमोलक हीर राम गुण गाविले रे, जब लख सुखी शरीर। राम गुण गाइले रे, जब लख सुखी शरीर। बोलिए राम जी महाराज की। आवाज थोड़ी कम करो बाजा री। लिखे के भाग भला जण सतगुरु मिलिया पड़ियो समंदरा सीर, होई हंसां चुगली जिए रे नाम अमोलक हीर। गुरु महाराज रो मिलणो कैसे वियो और गुरु कृपा कैसे वी? ध्यान दे सुणजो सज्जनों, सेवा में कितो जो दम है, ध्यान दे सुणजो। भातो ले खेतां गई, सतगुरु मिलिया आय। भूखा साधु आजमे, बाई रोटी जिमाय। भूखा साधु आजमे, बाई रोटी जिमाय। सतगुरु जी महाराज की। प्रभात री समय फूलांबाई सुबह 9-10 बजे भोजन बणाई और भातो ले और खेत रे वास्ते रवाने हुया। प्राचीन समय में आज भी किसान लोग वे जठे देखो सज्जनों जल्दी सुबह बाकी घर रा काम में तो चल्या जावे जद भातो ले जाया करे, भातो ले खेत में रवाने हुया। योग संयोग ऐसा बणिया कि बीच रस्ता में ज्ञानी जी नाम रा संत और मेरे साथ में और भी काफी संत बे रस्ते रस्ते आ रिया हा। फूलाबाई ने दर्शन दिया। फूलाबाई संतां ने देखते ही प्रणाम करिया। देखो सज्जनों, संतां रो तो नाम लेवे तो ही प्रणाम करना चाहिए, समझ गया ना? अभी अठे बैठा संत कह रिया कि भाई दरियाव महाराज की जय, ऐसे करनो। ये एक भक्त रा भाव हुया करे। जिका संतां ने आपां प्रणाम करिया करां, हृदय हूँ याद करां, तो वेरी कृपा आपणे माथे विया करे। समझ्या ना? जद भी के कि भाई संतां रे चरणां में प्रणाम, तो ऐसे सिर झुक जाणो जोईजे महापुरुषां रो नाम लेता ही। नमस्कार में बहुत ताकत है, प्रणाम में बहुत ताकत है। देखो, संत रामदास जी लिखियो कि नमस्कार से रामदास अर कर्म सभी कट जाए। नमस्कार हूँ कर्म कटिया करे। तो नमस्कार करना, प्रणाम करना। संत लिखमीदास जी लिखियो कि साधु भाई निवण बिना कुण तिरिया, आदू राय निवण पंथ मोटो, साधु संत री क्रिया। ये तो सबने प्रणाम करिया कि निवण करूं इण धरती माता ने जिण पर पगलिया धरिया, निवण करूं मारा माता पिता ने उत्पत्ति पालन करिया। देखो सज्जनों, प्रणाम री कित्ती बे में भावना ही, बे में कित्ती नम्रता ही। बे के धरती ने ही प्रणाम करूं मैं, ये माता है धरती। पुराणी टाइम में लोग उठता जण कहता, भाई, पहला प्रणाम किण करो? धरती माता ने प्रणाम करो, क्योंकि ये भी एक धरती माँ रो भी आदर है। और धरती रो अपमान कुण करियो कि सहस पुत्र सागर के होता, नित का कुआ खुदाई, एक पलक में धरती मिलगा और बाहर निकल नहीं पाई। धरती रो अपमान कुण करियो कि सागर राजा रे सहस पुत्र हा, जिका ऐसो नियम लियो कि मैं सदा नवो कुओ खोद और मारा पिता ने जल पाऊं। अब ओ कोई नेम है? नवो बेरो खोदर पाणी पाऊं। तो धरती ने छलनी कर दी। और जी दिन सजनों धरती भी बीरे माथे कोपमान वेगी सजनों, कोप कर लियो धरती। और धरती में भी कई सजनों देखो भूकंप आवे, ज्वालामुखी फटे और कई तरह री प्राकृतिक आपदा आवे। जमीन फटी, बी दिन सागर राजा रा सहस पुत्र हा जिका जमीन में धंसगा सजनों। तो देखो, माता पिता ने भी प्रणाम है। फूलाबाई प्रणाम करिया संतां ने। देखो, प्रणाम, माता पिता ने भी प्रणाम करना, नमस्कार करना, माता पिता रो भी आशीर्वाद मिल्या करे और भाव हूँ प्रणाम करना। देखो, निवण निवण में ही फेर है, समझ गया नी? कोई कह रे तू प्रणाम तो करे पण तने जाणू रे, एड़ा प्रणाम नी करना है। प्रणाम करना है भाव रा। अंदर रो मन है वो भी निवे जद बात बणे। और लिखे, देखो ये लिखमीदास री वाणी मने बहुत अच्छी लगी कि निवण करूं मारा गुरु पीरां ने और हृदय उजाळा करिया, और निवण करूं मारी संतां री संगत ने जिण में बैठ सुधरिया। कि निवण करूं मारा गुरु महाराज ने, जिका मारे जीवन में ज्ञान रूपी प्रकाश करियो, और निवण करूं संतां री संगत ने, सत्संग ने नमस्कार है, जिका में बैठर माणो सुधारियो। आज तक कोई रो सुधार हुयो है सजनों, और बदलाव हुयो तो संतां री संगत रे द्वारा ही तो हुयो है। और लिखे कि निवण निवण इण ज्योति स्वरूपी परमात्मा री सत्ता ने नमस्कार करिया। निवण करूं इण ज्योति स्वरूपी होय इंद्र ओलरिया। अरे अमृत बूंदां बरसण लागी, निवण जठे जल भरिया। परमात्मा री कृपा तो चारों तरफ बरस रही है। कितनी, कोई कहे परमात्मा री कृपा, परमात्मा री कृपा तो बरसे है। बस कोई बर्तन वे तो। होय इंद्र ओलरिया, अमृत बूंदां बरसण लागी, निवण जठे जल भरिया। चारों तरफ बारिश हुए, बारिश रो जल गति करता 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 कठे रुके? जठे निवाण वे बुठे रुके। साधु जल का एक अंग, बरते सहज स्वभाव। अरे बे ऊंची दिशा ने संचरे, निवण जहां ढलकाव। तो नम्रता री भावना राखो, प्रणाम करो माता पिता। समझ गया? ये इमें बहुत नफो है, बहुत फायदो है, इमें लाभ ही लाभ है सज्जनो। पर लोग झुकणी नी चावे। ध्यान राखियो सज्जनो, ताकड़ी रो कियो चेळो वजनदार वे, नीचो किस्यो वे? जिको वजनदार वे ना, वो नीचो वे, और हळको वे जिको ऊंचो रिया करे। तो सज्जनो, जिका में वजन है, वो बीमें सदाई नम्रता है। प्रणाम नमस्कार रा भाव राखो। फूलाबाई प्रणाम करिया। फूलाबाई प्रणाम करिया जणा पूछियो महाराज, नमस्कार करिया जणा भाव सूं प्रणाम करिया फूलाबाई। कियो बेन किरी है? कियो मैं जाटां रे घर की हूँ। ठीक है। किधर जा रिया हो? के खेत में भातो ले जाऊं महाराज। संत कियो, कोई भक्त रो घर है गाम में तो बताओ, मैं दूर सूं आया और म्हाने भोजन करनो है, भूख लगी है। फूलाबाई बहुत भावुक हा। फूलाबाई विचार करी, दूजा रो घर केने बतावां, एड़ो मौको कद मिली और ऐसो अवसर कद मिली? संत आया और दर्शन यार, संत खुद कह रिया भोजन करनो है। एड़ो मौको कुण चुकावे? फूलाबाई कियो कि महाराज, गांव में तो सब लोग काम माथे चलिया गया है, और ठीक की बात की भी, भाई कोई अभी गांव में है नहीं, किसानां रा गांव में लोग काम करने जल्दी चला जाता। आप तो अठे ही बिराजो, खेत में ही अपना खप्पर ले, और म्हारे साथ जो भोजन मैं भाता में सात-आठ आदमियां रो ले रही हूँ, वो आप जीम लो भगवान, वो प्रसाद करो, मैं बेरे और बणाई लां। संत बिराजिया, रोटी पुआई प्रीत से, प्रसन्न भये गुरुदेव। बोलो, रोटी पुआई प्रीत से, प्रसन्न भये गुरुदेव। सिर पर पंजो दे दियो, राम भजन रो भेव। सिर पर पंजो दे दियो, राम भजन रो भेव। सतगुरु जी महाराज की जय। रोटी पुआई प्रीत से, प्रसन्न भये गुरुदेव, सिर पर पंजो दे दियो, राम भक्ति रो भेव। भाव रे साथ में फूलाबाई संतां ने प्रसाद करायो। सज्जनो, भाव री ही विशेषता है। बार बार भी आपां सत्संग में सुणां, नफो नहीं है वस्तु में, नफो भाव में होय, भाव बिहूणा बाणिया अर बैठा पूंजी खोय। भाव बिना भक्ति नहीं और बिरे बिना बैराग, और सुमरण बिन मिटता नहीं मन मनसा रा दाग। दादू जी लिख्यो, भाव भक्ति कीजे, प्रेम से रस अमृत पीजे, और सेवा वंदन आरती हरि भज लावा लीजे। भाव रे द्वारा भोजन करायो महापुरुषां ने। सेवा करो तो सज्जनो भाव रे द्वारा करो। और संत सज्जन सदैव भाव में झूल्या करे। भगत रा ये लक्षण है। गायो है महात्मा सुंदरदास जी भाव रे विषय में। नफो नहीं है वस्तु में, नफो भाव में होय। भाव बिहूणा बाणिया, बैठा पूंजी खोय। भाव मिले परभाव से, धर कर ध्यान अखंड। दरिया देखे पिंड को, दरिया देखे ब्रह्मंड को, न्यारा दीखे पिंड। मैं आगे आगे बोलूं, ध्यानपूर्वक सुणजियो और भावपूर्वक सब बोलजियो, बजाओ। अरे बावरी हिंडोलणा रे, झूले संत सुजाण, बाव हिंडोलणा, झूले संत सुजाण। अरे झूले संत सुजाण रे, झूले संत प्रेम हिंडोलणा रे, झूले संत सुजाण, बाव हिंडोलणा। आवाज। अरे जत सत दोई खंभ है रे, सरदा भूमि विचार। जत सत दोई खंभ है रे, सरदा भूमि विचार रे। अरे दया गरीबी दीनता रे, दया गरीबी दीनता रे। सोहम डांडी चार, ओ सोहम डांडी चार। भाव हिंडोलणा रे, झूले संत सुजाण, भाव हिंडोलणा रे, झूले अरे झूले संत सुजाण रे भाई, झूले संत प्रेम हिंडोलणा रे, झूले संत सुजाण, प्रेम हिंडोलणा। झूले संत सुजाण हो। अरे प्रेम पाटली बैठ के रे, डोरी सुरत लगाय। प्रेम पाटली बैठ के रे, डोरी सुरत लगाय। रे डोरी सुरत लगाय। अरे भाव हिंडोला दे रया रे, भाव हिंडोला दे रया। हरख हरख गुण गाय, हरख हरख गुण गाय, प्रेम हिंडोलणा रे, झूले संत सुजाण, प्रेम हिंडोलणा। झूले संत सुजाण। अरे झूले संत सुजाण रे, कोई झूले संत सुजाण, झूले संत सुजाण रे, झूले संत सुजाण। प्रेम हिंडोलणा रे, झूले संत सुजाण, सरस हिंडोलणा। झूले संत सुजाण। जय हो। अरे प्रेरा बादल बरसिया, झिरमिर बरसे मेह। प्रेरा बादल बरसिया रे, झिरमिर बरसे मेह। राम जी झिरमिर बरसे मेह। अंतर भीजे आत्मा रे, अंतर भीजे आत्मा। दिन दिन अधिक स्नेह, हो दिन दिन अधिक स्नेह। भाव हिंडोलणा रे, मारा झूले संत सुजाण, भाव हिंडोलणा। बाबा। झूले संत सुजाण। अरे झूले संत सुजाण रे, तू झूले संत सुजाण, झूले संत सुजाण रे, झूले संत सुजाण। प्रेम हिंडोलणा रे, झूले संत सुजाण, प्रेम हिंडोलणा। झूले संत सुजाण। अरे झूले। बोलिया साहिब कबीर सा, ब्रह्म भयो प्रकाश। झूलिया साहिब कबीर सा, ब्रह्म भयो प्रकाश। राम जी, ब्रह्म भयो प्रकाश। गुरु दादू सा झूलिया रे, गुरु दादू सा झूलिया। अब झूले सुंदर दास, अब झूले सुंदर दास, प्रेम बोलना रे। महाराज, झूले संत सुजान, प्रेम ही बोलना। झूले संत सुजान। बोलिए राम जी महाराज की जय हो। स्वामी श्री दादू दयाल महाराज की जय हो। वाह वाह, दादू जी महाराज रे शिष्य सुंदरदास जी महाराज री वाणी के भाव हिंडोलणा रे झूले संत सुजान। संत सज्जन भक्त किस्या हिंडा में झूल्या करे? भाव रे हिंडा में। और दुनिया और संसारी लोग कर्म रा हिंडा में झूल्या करे। जो कर्मां रो फेर चलतो ही रहे, चलतो ही रहे। सज्जनो, भाव रा हिंडा में जो झूल्या, बे मुक्ति पाई। और जो कर्म रूपी हिंडा में झूल्या, वे अंत में वापिस गर्भवास रा चक्र में ही आया है। लिखे कि भाव हिंडोलणा रे झूले संत सुजान। बात भाव री है सज्जनों। भाव है जठे परमात्मा है। अनेकों उदाहरण सुणा। अरे प्रीत कारण अर्जुन रथ हांकियो, तीनूं लोक बढ़ाई। बिना प्रीत रावण घर देख और सोना री लंक गमाई। सिंवरी रा बोर, सुदामा रा चावल, रुच रुच भोग लगाई। अरे दुर्योधन रा मेवा त्याग्या और साग विदुर जी रे घर पाई। भाव रे कारण दुर्योधन रा तो मेवा भी त्याग दिया और विदुराणी रे हाथ रा केला रा छिलका भी जीमिया भगवान। भाव री प्रधानता सज्जनों। तो लिखे महात्मा कि रोटी पुआई प्रीत से, प्रीतिपूर्वक भोजन करायो। देखो ये भक्त में लक्षण विया करे, समझ गया ना? भक्त रा कांई लक्षण है कि जत सत दोऊं खंभ है रे सरधा भूमि विचार, दया गरीबी दीनता र सोहंग डांडी चार। भक्त श्रद्धा राख्या करे, श्रद्धालु विया करे। भक्त में दया विया करे। दया भाव चित राख। दया रे भाव चित राख, भगती रो अंग है। केहे कबीर सा चित चेत, जगत पतंग है। बोलो राम जी महाराज की जय हो। भक्त में दया विया करे। दया धर्म रो रूंखड़ो, सत सूं बधतो जाय, संतोष से फूले फले र दादू अमर फल खाय। जिनके दिल में दया नहीं, बहुरी कहावे साध, दादू उनका मुख देखतां र लागे बहु अपराध। शास्त्र में आयो कि जो मक्खन हुया करे, वो तो अग्नि रा ताप सूं पिघलिया करे, समझ गया? और संत कैसे पिघले कि दूसरा ने दुखी देख और भक्त री जो आत्मा पिघल जाया करे। दूसरा ने दुखी देखे तो भक्त दुखी वी जावे। ये भक्त रा भाव विया करे। दया, गरीबी, गरीबी किसी सज्जनों? कि ज्ञान रूपी गरीबी विया करे भक्त में। समझ गया? ज्ञान गरीबी रा भाव सदा भक्त में विया करे। भक्त में अभिमान रो बीज नहीं वे, अभिमान रो कोई अंकुर नहीं वे, ज्ञान रूपी गरीबी रहे। भक्ति गरीबी लीजिए, तजिए अभिमाना। दो ही दिन जग में जीवणो, आखिर मर जाणा। ज्ञान रूपी गरीबी रे भक्त रे पास में। तीसरे नंबर दीनता रा भाव रहे, समझ्या ना? दीनता, अधीनता, नम्रता, ये भक्त रा भाव है। और भगवान किरे माथे प्रसन्न विया करे? छोटा माथे। रजब जी लिखे कि छोटा बालक ने हर कोई गोद में ले लेवे, लेवे कि नहीं लेवे? छोटो सबने प्यारो लागे, और बड़ो विया पछे माँ भी गोद में नहीं ले बालक ने, क्योंकि बी में कई प्रकार रा दोष अंदर जागृत हुई जावे। छोटा ने माँ गोद में लेवे, छोटा रो सब लाड करे, समझ्या ना? छोटा हूँ सब प्रेम करे। छोटो वे और परमात्मा पद री प्राप्ति कर सके। महात्मा कबीर साहब लिखियो कि मिश्री बिखरी रेत में और हस्ती सूं चुगी नहीं जाय, कीड़ी वेकर चुगे सो साहिब को पाय। रेत में मिश्री पड़ गई, समझ गया? हाथी हूँ बा मिश्री नहीं जीमीजे, पर कीड़ी वे ना, बा भी मिश्री ने उठाई लिया करे, छोटी भण। परमात्म तत्व रो अनुभव दीनता रा भाव सूं ही वे, और कोई दूसरो उपाय नहीं। हनुमान जी, जद आपां रामायण सुणां, रामायण देखां, जद पतो चले के हनुमान जी सीता री खोज करण गया जणा केन गया, इत्ताक वेर गया। देखी कि नहीं देखी रामायण? छोटा वेर गया जण बस देती रो हमचार लेन आयगा कि सीता बुठे बैठी है, लंका इतनी लंबी चौड़ी है, लंका में बे बे है, एक एड़ो बड़ो उद्यान है, और मोटा वे जावता तो बीची डाई लेता जिकी बात है थी, पर छोटा वेर हमदी खबर है जिकी लेर आयगा। शक्ति समुद्र को उलंघ के और दीर्घ गया नहीं कोई, पवन पुत्र वहां पहुंचिया और जन रजब लघु होई। रजब जी महाराज के पवन पुत्र हनुमान जी छोटा वे और सीता माता री खबर लेर आयगा। छोटा कोई बणनी तो कोनी चावे, हम दई सीधा डायरेक्ट मोटा बणनी चावे। समझ गया ना? ये आपां सब में ही ऐसा कमी। देखो, कोई आयोजन कियो के बाप जी पूरी हम दई केवे के गुरु वेणा जोईजे, गुरु वेणा जोईजे, हूँ थाने गुरु बणावण आयो। ठीक है भाई, तो महाराज मने चेलो बणाओ, चेला रा कांई कांई काम वे? जण महाराज कियो भाई चेला रो ओ काम वे कि गुरु जी री आज्ञा रो पालन करणो, ठीक है, और के गुरु जी रा कपड़ा धोणा, ठीक है, और के गुरु जी रा पग दबाणा, ठीक है, और भी जो काम बढ़ायो कि भाई फलाणो फलाणो काम करणो, गुरु महाराज नीचे बैठणो, और कई उपाय बताया। तो गुरु रो कांई काम हुवे कि गुरु रो काम कीं नहीं, गुरु बैठा रेवे, आज्ञा देवे, फलाणो काम कर, सेवा कर, और बस आशीर्वाद देवे। जण महाराज, मैं तो चेलो कांई, मने तो कोई छोटो मोटो गुरु ही बणावो के चेला वाळो तो काम कोनी चले। तो जिकी बात है सज्जनों, छोटा तो बणनी नहीं चावां आपां, पर छोटा नहीं बणांला तो भी परम पद री अनुभूति नहीं वेला। छोटो बणनो पड़ी, लघु वेणो पड़ी। जन रजब, रजब जी कितनी सुंदर बात लिखी कि पवन पुत्र वहां पहुंचिया और जन रजब लघु होई। लघुता से बहुत तिरे, बहुत जीवां रो उद्धार हुयो, छोटा बणिया। सज्जनों, दया गरीबी दीनता रे सोहंग डांडी चार, भाव हिंडोलणा रे झूले म्हारा संत सुजान। प्रेम की पाटली बैठ के और डोरी सुरत लगाई, अरे भाव हिंडोला दे रया रे हरख हरख गुण गाय। फिर के विरह रा बादल बरसिया, फिर भगवान मिलणे री विरह वे, व्याकुलता वे। विरह रा बादल बरसिया रे, झिरमिर बरसे मेह, अंतर भीजे आत्मा रे दिन दिन घणो सनेह। झूलिया साहिब कबीर सा रे ब्रह्म भयो प्रकाश, गुरु दादू सा झूलिया रे अब झूले है सुंदर दास। गुरु महाराज झूलिया और सुंदरदास जी के बेरी कृपा हूँ भाव रूपी हिंडा में मैं भी झूल रियो हूँ। सज्जनों, भाव और प्रीति हूँ फूलाबाई संतां ने भोजन करायो। संत इता प्रसन्न विया रे के देखो, देखो, ई बेन रा भाव ने, जो म्हे रस्ते चलता हा और ये भोजन खेत ले जाती और बीच रस्ता में म्हे मिलगा, म्हाने भोजन कराई दियो। इरा भाव कितना बड़ा है सज्जनों। कांई बा फूलाबाई बी समय ये भी कह सकती कि भाई कोई और रो भी घर बता सकती, पर नहीं, नहीं, एड़ो अवसर फिर कब मिले? भूखा ने भोजन जिमावणो रो बहुत पुण्य है, और संत भूखा रे भोजन जिमावणो तो फिर पूछो ही क्यों आप। लिखियो, भूखा दुर्बल देख मुख नहीं मोड़िए, जे हरि आधी दे तो आधी तोड़िए। आधी री अध कोर, कोर की कोर है, अर हाँ बाजिंद अन्न सरीसा पुन और नहीं कोई रे। अन्न जेड़ो संसार में और कोई पुण्य नहीं है। भूखा ने भोजन जिमावणो बिल्कुल सज्जनों हिचकिचाणो ही नहीं। घर कोई गरीब भी आ जावे और भोजन नहीं करियोड़ो वे तो भोजन जिमाणो। रोटी ने मोटी बताइए। और विशेष ये भाव कि नहीं भाई, प्रेम पूर्वक भोजन बणावे, प्रेम पूर्वक जिमावे। संत भोजन करियो, ज्ञानी जी रवाने विया, बी टाइम कियो, फूला, दो बात कहूँ, सदा याद राखजे मारी। फूलाबाई के बोलो महाराज। रोटी पुआई प्रीत से प्रसन्न भये गुरुदेव, सिर पर पंजो दे दियो रे राम भक्ति रो भेव। माथा माथे पंजो दे हाथ रख और कियो, भगवान रो भजन करजियो। पहलो तो ये नाम जो मंत्र दे रियो हूँ, नाम रो स्मरण करनो है। और दूसरो कि घर आयोड़ा ने भोजन कराणो। ये सदा याद राखजे। श्वासो सांस राम भजन री विधि बताई दी। जन दरिया गुरुदेव जी सब विधि दीवी बताई। जो चाहो उस धाम को तो सांसो सांसो ध्याई। श्वासो सांस संभालता और एक दिन मिलसी आई। सुमरण पेंडा सहज रा सतगुरु दिया बताए। सुमरण जो पेंडो है सज्जनों, वो सहज रो मार्ग है। सरलता रो भगवान रो सुमरण करो। सज्जनों, संत पधारगा और फूलाबाई बी दिन सूं ही परमात्मा रा नाम में प्रीति करो और परमात्मा रा नाम रो रटन शुरू करियो। सज्जनों, नाम में बहुत ताकत है। राम शब्द छोटो लागे, ठीक है, राम राम करणो कांई वे, पर यदि आप लोग सज्जनों विधिवत के भाई 24 घंटा री समय है, बी समय में यदि आपां 1-2 घंटो निकालां और यदि कोई कनूं आपां कोई और किर कनूं अपणा गुरु महाराज कनूं विधि सीखां कि भाई ये राम राम करने री विधि है, और आप नित्य निरंतर दिनचर्या रे साथ में हमेशा 1-2 घंटा यदि राम राम शुरू करो दिनचर्या रे साथ में, तो आप महीना 2 महीनों आपने पतो चल जाई रे कि देखो, देखो, ये राम नाम में कितो रस है, राम नाम में कितनी शक्ति है। फिर तो आपने खुद ने वो नाम इतो अच्छो लाग जाए। मीराबाई कियो, छोड़ूं तो छूटे नहीं रामैया की बाण, जैसे अमली अमल ने सौंपियो तन मन प्राण। अरे, नांव में कुछ रस मिलियो, जद ही तो बड़ा बड़ा महात्मा हा जो एकांत में बैठ, गुफावां में बैठ, कंदरा में बैठ और कई वर्षां तक तपस्या करी और बेने रस नहीं मिलतो और आनंद नहीं मिलतो तो वे थोड़ी करता, नहीं। और जिको नाम सुमरण में सुख है, रस है, आनंद है, वो आनंद इस संसार में और कठे नहीं सजनो, समझा ना? वो सुख, वो आनंद और दुनिया रा कोई पदार्थ में नहीं है, क्योंकि अभी तक बारी तो महात्मा लिखे बाणी में, सुंदरदास जी महाराज, अरे छाक छाक सब छोड़िया, माया रस खारा रे, छाक छाक सब छोड़िया, माया रस खारा रे। नाम सुधा रस पीजिए छिन बारंबारा रे। नाम सुधा रस पीजिए छिन बारम। राम पियारा रे लागे मने राम पियारा रे। राम पियारा रे लागे मने राम पियारा ओ। प्रीत तजी संसार की करिया मन न्यारा रे। प्रीत तजी संसार री करिया मन न्यारा रे। बोलो राम जी महाराज की जय हो। महात्मा लिख दियो कि छाक छाक सब छोड़िया रे माया रस खारा रे। अरे नाम सुधा रस पीजिए रे छिन बारंबारा। सुंदरदास जी महात्मा लिखियो कि मैं तो ये सब रस जो छाक छाक कर छोड़ दिया, ये सब रस खारा है, जद वो नाम रूपी रस मिल जावे तब। जद बी परम पद री अनुभूति वे सजनो, बी परम सुख री अनुभूति वे, तो ई भौतिक चकाचौंध में, ई दुखां रा घर और काल रा लोक में सुख री कठई थोड़ी झलक है, तो बा राम नाम में है। सुख का सागर राम जी। ये संसार दुख रा दरियाव, सुख सागर चल जा वीर दाजू तज बेकाम। नाम सुमरण करने लागा। पुरबली संचय पड़ी, भगति प्रगटी है आय। श्वास उसासा लिव लगी, जद शब्द रह्यो गरणाय। सतगुरु जी महाराज की। श्वासो सांस भगवान रो भजन करियो और कहवे सज्जनों, कई कमलां को सेकन फूलां बाई करियो और झिलमिल झिलमिल नूर जो बरसे और आत्म में परमात्म दरसे। परमात्मा पद री अनुभूति और परमात्मा रा सता री अनुभूति फूलांबाई ने वी ही। गुरु कृपा हो सज्जनों, गुरु कृपा रे बिना ये कार्य नी वे सके। गुरु महाराज तो गुरु महाराज है। आदमी अब फूलांबाई याद किन करती हमेशा? ज्ञानी जी महाराज ने। जद भी राम राम करने बैठता तो अपना गुरु महाराज ने याद कर और भगवान रो भजन शुरू करता। और गुरु महाराज ज्ञानी जी री पूरी पूरी कृपा ही बा फूलां रे बाई माथे ही। कि वो तो पहले ही आशीर्वाद दे दियो कि राम राम करजे और सेवा करजे, थारे कदेई कोई कमी नी आवे। सज्जनों, गुरु तो गुरु ही है। किती गुरु री महिमा करां। अरे सतगुरु जी हूँ मिलबा चालो ये साजो सिणगारो। सतगुरु जी हूँ मिलबा चालो है सजलो सिणगारो। आत्मा ने स्वयं ने, चाहे नर वो और चाहे नारी वो, आत्मा स्त्री है, समझ गया ना? नर तो एको राम है, नारी सकल जहान। नारी से नर होते हैं, जे कोई धारे ध्यान। तो और गुरु जी बिना झूठो सिणगार। आदमी धर्म करे, पुण्य करे, दान करे और गुरु शब्द नी लियोड़ो है। और गुरु है कुण? गुरु शब्द है। बी शब्द रे माथे पूरी निष्ठा है। गायो है महात्मा। अरे सतगुरु जी बिना ए लिए झूठो सिणगार, सतगुरु जी बिना ए लिए झूठो सिणगार। सब बोलो। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार, सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। अरे माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार रे, माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार रे। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। अरे गुरु बिन घोर अंधारो कहिए, जैसे विधवा नार रे। गुरु बिना घोर अंधारो कहिए, जैसे विधवा नार हो। अरे मोह माया में फंस कर जीवड़ो कदी नहीं होवे पार। अरे मोह माया में फंस कर जीवड़ो कबो नहीं होवे पार। आइए। माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार रे। माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार रे। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। गुरु कृपा और गुरु री कितनी विशेषता है। अरे गुरु बिन माळा फेरता, गुरु बिन देता दान रे। गुरु बिन माळा फेरता, गुरु बिन देता दान हो। गुरु बिन माळा फेरता, गुरु बिन देता दान रे। गुरु बिन माळा फेरता, गुरु बिन देता दान हो। सो तो दान हराम है, चाहे बांचो वेद पुराण। अरे सो तो दान हराम है, बांचो वेद पुराण। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। अरे माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार रे। माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार हो। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। अरे गुरु बिन माळा फेरी सुखदेव जी राम नाम आधार रे। गुरु बिन माळा फेरी सुखदेव जी राम नाम आधार हो। बैकुंठा से पाछा फेरिया नहीं मिलिया किरतार। अरे बैकुंठा से पाछा फेरिया नहीं मिलिया किरतार। अरे नहीं मिलिया किरतार, जाने नहीं मिलिया भरतार रे। नहीं मिलिया किरतार, जाने नहीं मिलिया भरतार वो। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। अरे माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार रे। माळा फेरे सुरमो सारे जीवणो धिरकार वो। सतगुरु जी बिना एलिए झूठो सिणगार। बिना एलिए झूठो सिणगार। अरे साची भगती करी मीरा बाई ने राम नाम आधार रे। साची भगती करी मीरा बाई ने। अरे गुरु मिलिया रविदास जी, हो गया भवजल पार। अरे गुरु मिलिया रविदास। सर्व संत महापुरुषों की जय हो। ये गुरु ही परमात्मा मिलने री विधि बताया करे। ऐसे आपां मनमानी राम राम करने लागा, कोई गुरु महाराज रो शब्द नहीं है, कठों ही आपां दीक्षित नहीं हां। मनमानी यदि राम जी रो नाम लेबा लागा तो सज्जनों वो नाम असर नहीं करे, समझा ना आप? और वो ही नाम यदि गुरु आज्ञा हूँ लेवे और गुरु महाराज जुक्ति बतावे भी युक्ति पूर्वक ले, तो वो नाम है जिको असर करे और बी नाम में बहुत जल्दी सिद्धि प्रकट वे जाया करे। जद लिखियो महात्मा के गुरु बिन घोर अंधारो कहिए जैसे विधवा नार। और लौकिक में जैसे सज्जनों आप सब समझो हो कि लौकिक में जैसे विधवा जो नारी रिया करे, वो श्रृंगार करे तो बिने उचित नहीं बतायो है। समझा ना? क्योंकि जो गृहस्थ रहे वो पत्नी किरे वास्ते श्रृंगार करे कि पति रे वास्ते श्रृंगार करे। ऐसे ही सज्जनों उदाहरण दियो, गुरु बिन माला फेरता और गुरु बिन देता दान, सो तो दान हराम है चाहे बांचो वेद पुराण, चाहे वेद पुराण बांच लो, बी दान री भी सार्थकता नहीं बताई। क्योंकि गुरु दान देणा री भी युक्ति बतावे कि भाव सूं दान देणो है। अपणा दान देती तमें भाव कैसा वेणा जोईजे? भाई मैं नहीं देवण आळो हूँ, सिर भार न लीजे रे, जिसका तिस दीजे रे, जिसका तिस दीजे रे, तू ढील नहीं कीजे रे। तो गुरु युक्ति बताया करे। लिखे कि गुरु बिन माला फेरी सुखदेव जी और राम नाम आधार, वैकुंठा से पाछा फेरिया नहीं पाया किरतार। सुखदेव जी जो आ माँ रा गर्भ में 12 साल भक्ति करी और मनवांछित फल मांगियो कि मैं बाहर तो आऊं पर जगत री माया म्हारे लागू नहीं वेणी। जद ब्रह्मा विष्णु महेश कियो आओ तो सही बाहर। बाहर पधारिया, विरक्त हा, वैरागी हा, अपनी सत्ता रे द्वारा सब लोकां में घूमता। एक समय वैकुंठ में गया तो भगवान केवे विष्णु भगवान हूँ चर्चा करी, वापिस उठ्या जण भगवान कियो भई जगह ने साफ कर दो। सुखदेव जी ने ये बात बड़ी अटपटी लागी, ये कैसे भगवान? के रे सुखदेव, तू नुगरो है, थारे गुरु नहीं है। गुरु? अरे म्हारे जैसो तो वैरागी कोई है ही कोनी दुनिया में ही, करूं किने गुरु, मने तो कोई नजर ही नहीं आवे। अरे ओई तो बात है, बात ही तो अठे अटक गई कि म्हारे जेड़ो तो कोई है ही कोनी। ये में है आपा मेटे हरि भजे रे तन मन तजे विकार, निर्वैरी सब जीव से रे दादू ये मत सार। दरियाव जी महाराज लिख्यो, राम जी रा ध्यान तू धर रे प्राणी, अमृत रा में बूटे, जण दरियाव अरप देवे आपा, जद जन्म मरण सूं छूटे। ओ आपो ये सूक्ष्म अभिमान कुण मेटी कि राजा जनक जी मेटेला, वे थारा बेने गुरु धारण करो। सज्जनों, गुरु री इतनी विशेषता है। फूलांबाई गुरु महाराज जो नाम दियो, बी नाम रो सुमरण करियो प्रीतिपूर्वक, श्रद्धा हूँ, तो बहुत जल्दी हिये हिलोळा हरदम बोले, सुरती मिली जाई शब्द महोले, अनहद घोर सुखमणा जागी, फूलिया कमल किरणिया लागी, हुआ चांदना सब तन भळके, और सहस्र धारा अमृत खळके, झिलमिल झिलमिल नूर जो दरसे, आत्म में परमात्म दरसे। परमात्मा सत्ता री अनुभूति हुई। फूलांबाई भजन करता और फूलांबाई बड़ा विया। अब नाना ने चिंता वेगी कि भाई फूलां बड़ी वेगी है तो फूलां रो विवाह कर दो। फूलांबाई साफ मना कर दी कि मैं विवाह करूँ नहीं, क्योंकि वो परमात्मा री सत्ता रो अनुभव कर लियो। इर वास्ते बेने वो सुंदरदास जी महात्मा लिख्यो नी कि माया रस खारा रे, वेने संसार रो सुख तो कुछ लगतो ही नहीं। अरे सज्जनों, परमात्म पद री अनुभूति वे जावे, फिर बाद में तो बाकी नरक है, सुख कठे है संसार में, समझ्या ना? असली आनंद मिल जावे। फिर सज्जनों, भाई बालक बड़ो वे जावे तो फिर वो कोई माटी रा खिलौना थोड़ी रमे, फिर प्लास्टिक रा खिलौना थोड़ी रमे। छोटो रेवे के भाई माँ म्हारे जेसीबी जोईजे, जेसीबी किसी लावे, कचकड़ाले जेसीबी लावे, के बोले भाई के ट्रैक्टर ट्रॉली जोईजे, ट्रैक्टर ट्रॉली बस देती रहा 100 रुपया में, ए ट्रैक्टर ट्रॉली आया। अब वो मोटो वेगो, समझदार वेगो और समझण ढूको। और एक आध बार वो मोटोड़ा ट्रैक्टर ने चलाई लियो, पछे केवे के पिताजी ट्रैक्टर लाओ, तो वो फिर कचकड़ाला राजी थोड़ी वे। वो फिर ने भी असली जोईजे। असली सुख जो है वो परमात्मा री सत्ता में ही है सज्जनों। असली आनंद री अनुभूति वी जद केवे कि फूलांबाई रा जो नानोजी हा, बे छाने छुपके बारात बुलाई। कांई तो नानाजी कहे, और फूलांबाई जो परम तत्व रो अनुभव करियोड़ा और परमात्मा ने अपना मालिक, ईश्वर और पीव रूप में समझ और कहे नाना ने, आयो है वाणी जी में। भैया। नाने छाने जान बुलाई, नाने छाने जान बुलाई। कन्या कंवारी परणो रे भाई, कन्या कंवारी परणो भाई। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम, सब बोलो। जय जय रामा। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। फूली कहे कंवारी परणे, फूली कहे कंवारी परणे। मैं तो पारब्रह्म पति सरणे, मैं तो पारब्रह्म पति सरणे। ये श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। श्री राम जय राम जय जय रामा। श्री राम जय राम जय जय रामा। फूली कहे कंवारी परणे, मैं तो पारब्रह्म पति शरणे। बहुत साधना री उच्च स्थिति में पहुंच गया फूलाबाई। फिर फूलीबाई के कंवारी परणीजे, मैं तो परमात्मा रे शरण में हूं। मैं परमात्मा ने ही अपना मालिक समझ्या हूं। फूलाबाई रा नाना कहे, वो पति कठ रहे थारो, बता तो सही। वाह वाह, नाना तो कर्म उलझ्योड़ा जीव हा और सांसारिक बंधन बंध्योड़ा जीव हा, और फूलाबाई तो परम मुक्त अवस्था में हा। कांई कहे, मलधारी जन्म मरण में नाही आवे, जन्म मरण में वा नहीं आवे। सुख सागर में सदा रिवावे, सुख सागर में सदा रिवावे। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय राम। मलधारी परणीजूं नाई, मलधारी परणीजूं नाई। पारब्रह्म मेरो उर माही, पारब्रह्म मेरा उर माही। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय राम। अरे तू केवे परणी मोय नहीं सूझे, तू कहे पर महाराज की जय। सर्व संत महापुरुषों की जय। लिखे फूलांबाई कि म्हारो परमात्मा कैसो? लिखियो के फूली कहे कंवारी परणे, मैं तो पारब्रह्म पति शरणे। अरे जन्म मरण में नहीं वो आवे, सुख सागर में सदा ही रहा। वो परमात्मा ऐसो है, बी परमात्मा री सत्ता कुछ ऐसी है। सजनो, केवल अठे पति रूप में बात आई तो वो केवल नारी रे वास्ते ही नहीं है, सब नारी तो हां। आत्मा नारी रूप में है और अपणा सबरा भरतार। पति रो अर्थ कांई है? मालक। तो मालिक तो एक राम जी तो है, और कुण है मालिक? सजनो, पारब्रह्म मेरे उर मांई, म्हारे हिरदा में है राम जी। भगवान तो हिरदा में वे जदी बात बणी सजनो। हिरदा में संसार बस्यो है, जद तो बात बणे नहीं। और हिरदा में राम जी बस्या तो भला में कोई संदेह नहीं है। भगवान सूं इतनी प्रीति वे, जैसे फूलांबाई स्पष्ट कह दियो कि नहीं, नहीं, मैं म्हारो प्रण छोड़ूं नहीं। पपैयो विया करे ना, वो अपणो प्रण नहीं छोड़े। वो धरती माथे पड़ियो नीर नहीं पीवे, पपैया पण ने तजे, पपैया पण को नहीं तजे, तजे तो तन बेकाज, और तन छोड़े तो कुछ नहीं, पर पण छोड़े की लाज। पपैयो आपरो प्रण नहीं छोड़े, वो धरती माथे पड़ियो नीर नहीं पीवे। और यदि भी प्रण ने तजे तो वो पपैयो कहे कि म्हारो शरीर बेकाम है, धिक्कार है। तन भले ही छूट जाओ, पर प्रण नहीं छोड़नो। भगवान में इतो प्रेम करने वाला फूलांबाई। दयाल जी महाराज विया, रामदास जी महाराज रा शिष्य है, बे लिख्यो है, अरे म्हाने राम जी सदा ही वर दीजो ए माई, म्हाने राम जी सदा ही वर दीजो म्हारी माँ। अमरापुर म्हारो सासरो, अमरापुर म्हारो सासरो। म्हाने इण जुगड़ा में मत राखो ए माई, म्हाने इण जुगड़ा में मत राखो म्हारी माँ। किस्यो रे भरोसो इण स्वास रो, किस्यो रे भरोसो इण सांस रो। जय हो। अरे बाबल ज्ञानी सब विधि जाणी, बाबल ज्ञानी सब विधि जाणे। भैया ओ सब बोलो। म्हारा सतगुरु जी लगन लिखायो ए माई, म्हारा सतगुरु जी लगन लिखायो ए माँ। अमरापुर म्हारो सासरो, अमरापुर म्हारो सासरो। ओ म्हाने राम जी सदा ही वर दीजो ए माई, म्हाने राम जी सदा ही वर दीजो ए माँ। अमरापुर म्हारो सासरो, अमरापुर म्हारो सासरो। अरे चंवरी नहीं मांडी, कबहू नहीं रांडी, चंवरी नहीं मांडी। हाँ, मैं तो रे सदा रे सुहागण, कबहू नहीं दुहागण, सदा रे सुहागण। मैं तो अजर अमर वर पायो ए माय, मैं तो अजर अमर वर पायो ए माँ। अमरापुर मारो सासरो। सब बोलो। हो म्हाने राम जी सदा ही वर दीजो ए माय, म्हाने राम जी सदा ही वर दीजो ए माँ। अमरापुर मारो सासरो। अमरापुर मारो सासरो। अरे सदा रे सपूती, कबहू नहीं निपूती, सदा रे सपूती, कबहू निपूती। मैं तो सबद पुत्र भल जाया ए माय, मैं तो शब्द पुत्र भल जाया ए माँ। शब्द पुत्र भल जाया ए माय, मैं तो शब्द पुत्र भल जाया ए माँ। अमरापुर मारो सासरो भाई। रामदास गुरु देव चरण पर, रामदास गुरु देव चरण पर। ए तो ब्याल बाल जस गायो ए माय, ए तो ब्याल बाल जस गायो ए माँ। अमरापुर मारो सासरो, भाई अमरापुर मारो सासरो। बोलो राम जी महाराज की जय। सर्व संत महापुरुषों की जय। वास्तव में ब्याल जी महाराज लिखे कि अमरापुर मारो सासरो, वो ही देश अपनो असली देश है, वो ही अपनो असली ठिकाणो है। जिने दयाल जी महाराज लिखे कि बाबल ज्ञानी सब विधि जाणी, और म्हाने चार पदार्थ दीना ए माय, और चंवरी नहीं मांडी, कबहू नहीं रांडी, और सदगुरु जी लगन लिखाया ए माय। ये आत्मा परमात्मा मिलणे रो लगन कुण लिखाया करे? कि गुरु महाराज जी तो लिखाया करे। सजनो, आत्म सूं परमात्मा जुदा रहे बहुकाल, अरे सुंदर मेला कर दिया, अरे सदगुरु मिलिया दयाल। तो सजनो, लगन, और ऐसो लगन फिर कब है? नहीं रे ऐसो लगन दूजो कोई, लख 84 और सावार जिण में ब्याव नहीं होय। आत्मा और परमात्मा मिलणे रो जो सुंदर मौको हो, केवल मानव जीवन है। इरे अलावा और कोई नहीं। जीवन नहीं, इरे अलावा दूसरो कोई अवसर नहीं है। तो लिखे कि चंवरी नहीं, लिखे के सदा सुहागण कबू नहीं दुहागण। और मैं तो अजर अमर वर पायो ए माय। परमात्मा जो है वो अजर है और वो अमर है, और वो वर ही असली वर है। सदा सपूती कबू नहीं निपूती, और मैं तो शब्द पुत्र भल जायो ए माय। रामदास गुरुदेव चरण पर दयाल बाल जस गायो ए माय। सजनो, वास्तव में ही बी परमात्मा पिव री खबर वी, बिने संसारिक सुख तुच्छ लागने लागगा। जद फूलांबाई बोलिया कि जन्म मरण में नहीं है प्यारो, और बो है फूली रो भरतारो। हे पिता, मैं नहीं परणीजूं, पत फेली परणीज के, और मुर्दो दीनो टाळ, फूली सिर साहिब तपे रे राम नाम रिछपाल। मैं तो मुर्दा ने तो टाळ ही दीनो। जन्म मरण में नहीं आवे, वो म्हारो असली मालिक है। सज्जनो, जान्या ने पाछी मना कर दी, चलिया गया। लिखे फूलांबाई के करी एक कंत बिना और जूठो तन सिणगार, और फूली प्रीतम नहीं रुचे तो लेकर माथे भार। म्हारो जो परमात्मा है वो बाहरी श्रृंगार सूं नहीं रीझे। समझ गया ना? भगवान कोई बाहरी चतुराई नहीं देखे सज्जनो, कि आदमी नहायो धोयो है कि नहीं है, आदमी रे कांई पहन्योड़ो है, आदमी माला पहरे कि नहीं पहरे, आदमी तिलक छापो करे कि नहीं करे। नहीं, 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 नहीं। महात्मा लिखे कि जूठो तन श्रृंगार, फूली प्रीतम नहीं रुचे तो लेकर माथे भार। वो परमात्मा कैसे रुचे कि शील संतोष करिया श्रृंगारा और साची भक्ति खांडे री धारा। वो तो शील, संतोष, सांच, भाव, प्रेम, श्रद्धा, इस श्रृंगार सूं वो परमात्मा राजी हुया करे। समझ गया ना? इर वास्ते महात्मा लिखियो, अरे ज्ञान री अंखियां रंग भरी, ले रही निज नूरी, मिर्गा भूलिया भरम में रे नाभि में किस्तूरी। तो ज्ञान री दृष्टि है और ज्ञान रो श्रृंगार है, बीरे द्वारा परमात्मा राजी वे, बीरे द्वारा भगवान राजी वे। सज्जनो, केवे के वे ही संत ज्ञानी जी महाराज घूमता घूमता काबुल पहुंच्या। काबुल अफगानिस्तान री राजधानी है, जैसे भारत रे पास में अफगानिस्तान देश, अफगानिस्तान री राजधानी काबुल। काबुल में एक बहुत बड़ो सम्मेलन, बी में बहुत बड़ी बड़ी रियासतां रा राजा आयोड़ा हा। तो सब अपनो अपनो परिचय बतायो। जिस समय जोधपुर रा राजा रो नाम आयो कि ये राजा जोधपुर रा है जसवंत सिंह जी। बी टाइम बे ज्ञानी जी महाराज बोलिया, आप आप मत बोलिया, ओ जसवंत बड़ो नरेश, ई राजा रो राज वहां जां फूली रो देश। ई राजा रो राज वहां जां फूली रो देश। बोलो राम जी महाराज की। आप आप मत बोलिया, ओ जसवंत बड़ो नरेश, ई राजा रो राज वहां जां फूली रो देश। सब आप आप रे मत बोलिया, वो राजो बड़ो है, क्योंकि ई राजा रो राज बुठे है, जठे फूली रो देश है। ज्ञानी जी महाराज तो प्रथम बार ही इधर क्षेत्र सूं निकलिया और फूले बाई रो मिलनो वियो। तो ज्ञानी जी काबुल में राजा जसवंत रे सामने कियो, रे राजा तू भाग्यशाली है, क्योंकि तू फूलाबाई रे देश रो है। राजा बहुत समझदार है। राजा कहे, तब जसवंत ऐसे कयो, कुण फूली कुण देश, कुण वरण में बैन है, छत्री विप्र के वेश। तब जसवंत ऐसे कयो, कुण फूली कुण देश, कुण वरण में बायली रे छत्री विप्र के वेश। कुण है? क्षत्रिय है, ब्राह्मण है कि जाट है? बी समय संत बोले कि फूली कुल में जाटणी, संतां रो अवतार, जे जाणो हुवे देश में तो कर आईजे दीदार। कुल में जाट परिवार में जन्म्योड़ी है, और राजा आपणे देश जाओ जण फूलांबाई रा दर्शन कर आईजो। ठीक है। मारवाड़ राठौड़ को राज करे जसवंत, सुफल देश सोही भला, अर जिण में निपज्या संत। बोलो राम जी महाराज की जय। मारवाड़ राठौड़ को राज करे जसवंत, अर सुफल देश सोही भला, अर जिण में निपज्या संत। धन्य है बी देश ने जिस देश में संतां रो पधारणो भी हो। अरस परस परब्रह्म से जे नाही पत आय। परचा बंद प्रसिद्ध है, कोई परचो लीजे जाय। सतगुरु जी महाराज की। संत के, अरस परस परब्रह्म से और जे नाही पत आय, परचा बंद प्रसिद्ध है, कोई परचो लीजे जाय। परचा बंद है, कभी राजा जाओ तो जरूर परचो लीजो। के वे राजा सज्जनों समय अनुसार 1100 सैनिकां रे साथ में नागौर आया और पूछ्यो मांझवास की, मांझवास इधर है। अब सज्जनों गांव रे मायने प्रवेश होने लागा। पीछे गांव रे बारे एक जो बेन ही बा थेपड़ियां थापती, थेपड़ियां थाप्या करे। थेपड़ियां थापती तो राजा साहब पूछ्यो कि बाई ने पूछो कि फूलांबाई रो स्थान कठे है, फूलांबाई रो रामद्वारो कठे है? वा वो बाई सेवक उतर और जायर पूछे के ओ मांझवास ओ ही गांव है? कि हाँ। तो फूलांबाई रा दर्शन करना है। राजा आया जोधपुर रा जसवंत जी, और फूलांबाई बहुत बड़ा संत है, अठे बांरो स्थान कठे है? फूलांबाई कियो रे, कठी थाने भूल वेगी है भाई, ई गांव में तो कोई संतां रो रामद्वारो कोनी है और नहीं कोई संत है। ई गांव में तो फूला नांव तो मारो ही है। सज्जनों, बी टाइम राजा साहब गुरु सेवक विचार करियो रे, आ कैसे हुई? आ तो थेपड़ियां थापे। वा, राजा साहब ने कियो जण राजा साहब कियो, आ कांई बात हुई? नीचा उतरिया राजा साहब। पूछ्यो, बेन थारो कांई नाम है? कियो फूली। तो अठे थारे कुछ समय पहला संत आया कांई? कि हाँ, हाँ, आया संत, म्हारा गुरु महाराज। बे मिलिया मने। अरे गुरु महाराज कठे मिलिया, केन है म्हारा गुरु महाराज, बहुत टाइम है दर्शन करिया ने। राजा ने पतो चल गो रे, फूलां तो आई है। आप कैसे आया? कि म्हाने काबुल देश में थारा गुरु महाराज मिलिया और थारी बहुत महिमा करी ही, जको मैं थाणू ज्ञान चर्चा करने आयो हूँ, कुछ ज्ञान गोष्ठी करने आयो हूँ, थारा दर्शन करने आयो हूँ। राजा देखियो रे, या तो कोई बहुत बड़ी साधु है या कोई अलग वस्त्र पहन्योड़ा है, पर बिल्कुल फूलांबाई तो साधारण। संत कुण है दुनिया में सज्जनों? दरियाव जी महाराज लिखियो के जन दरिया लक्षण साध का, क्या गृहस्थी क्या भेद, निर्कपटी निरपक्ष रहे, बाहर भीतर एक। जिको बारू और मांयनू एक है, वो ही साधु है। बारे तो कीं और है, मन में कुछ और है, वो तो बात बणे नहीं। बाहर भीतर एक। अब लिखे, विचार में पड़गा राजा साहब। फूलांबाई थेपड़ियां थापे और थेपड़ियां थापता थापता थेपड़ियां रा जो गोबर रा छांटा बे राजा रे बस्त्र माथे लागा। राजा साहब कपड़ा ने झड़कायो, बी टाइम फूली बाई बोलिया, फूली गोबर थापता छिड़का लागा राज रे, रजोगुण तो गयो नहीं, आयो करण समाध रे। ऊंचो नीचो क्या करे, निश्चल कर ले मन रे। झूठो सिर की पागड़ी थारो, माटी मिलसी तन रे। ऊंचो नीचो क्या करे, अर निश्चल कर ले मन, झूठो सिर री पागड़ी री माटी मिलसी तन। देखो वो कबीर साहब री वाणी अपने क्षेत्र में प्रसिद्ध है, माटी रे संग माटी मिलेला, पवना में पवन समाई, सकल तज नाम सिंवर मेरे भाई। माटी से ही उपज्या, माटी में मिल जाय। और फूली के राजा सुणो और कर लो भजन रो उपाय। स्वान काग जंबुक भके के जलबल हुसी खे, ऐसी गंदी देह कूं राजा ऊंचो करिए के। अरे आ तो गंदी काया यार, माटी में मिल जाए, कांई झड़कावे। ये तो माटी में ही उपजी है और माटी में मिल जाए। अरे गंदी देह रो कांई ऊंचो नीचो करे, ये तो गंदी वाळो ही गंदी वाळो है। सजनो, और कांई है, ये गंदी तो देह है। पशु चाम री बणत पनैया, नौबत मडे नगाड़ा। नर तेरी चाम काम नहीं आवे रे, बळजळ होसी अंगारा। और जोबन धन पावणा दिन चारा, ज्यांरो गर्भ करे सो गिंवारा। ये शब्द किया और राजा ने पतो चलगो रे, वाह वाह, जेड़ी महिमा सुणी ना, बेड़ा ही है। साधु री परीक्षा कैसे वे? साधु शब्दां परखणो, बीको पड़ियां घर नार, सूरा ने जद परखणो, रण में बाजे तलवार। साधु री परीक्षा शब्द हूं वे। कोई ईर्ष्या, राग, द्वेष, कूड़, कपट रा शब्द साधु रे मुख सूं नहीं निकले। पत्नी री परीक्षा कद वे कि घर में विपदा आवे या आर्थिक संकट आ जावे, पति में संकट आ जावे, बी टाइम यदि पत्नी मजबूती रे साथ में पति रे साथ खड़ी रहे, वाह वाह, बी नारी ने धन्य है। बी टाइम पारख पड़े और सूरा ने जद परखे रण बाजे तलवार। युद्ध में सूरवीर री पहचान वे। सजनो, पतो चलगो के वास्तव में फूलांबाई उच्च कोटि रा महात्मा है। बी समय लिखे के कानां सुणी सो देह ढाली, सुरत वचन सुहाव। अरे फूली नांव थारो क्यों दियो और बाई केवो समझाय। जेड़ी थारी महिमा सुणी, बेड़ा थे हो, मैं आ ओळख कर ली। केणूं कि सुरत, वचन और स्वभाव। देखो, तीन चीजां आदमी री पहचान है। एक तो सुरत, चेहरा। कई ऐसा लोग वे जिकां रो चेहरो भी निर्मल वे, समझ गया, दृष्टि भी निर्मल वे। सुरत, वचन, वाणी में पतो चले, फिर आदमी बोले तो पतो चल जावे कि भाई आदमी रा भाव कांई, समझ्या ना? बोलते ही झट देती री ठा पड़ जावे कि आदमी रे मन में कांई है। सुरत, वचन और स्वभाव, फिर कैसे पतो चले कि आदमी रा स्वभाव सूं आदमी री पहचान हुए। फूली नाम क्यों दियो? अरे फूलांबाई के ये कांई बात करी? जब लग श्वास शरीर में तब लग नाम अनेक, घट फूटे सायर मिले जब फूली पूर्ण एक। आसे मिलको आपके नाम धरिया क्या होय, सीधो सीधे मिल गयो और बिन लाधे नहीं कोई। हे राजा, जब तक शरीर है, जब तक तो अनेक नाम है, और जैसे ये शरीर रूपी घट फूटियो और नाम नामे में मिलियो, तो ये सब एक वे जाए परमात्मा री सत्ता। सजनो, राम नाम सत जाणो भाई, या बिना जग में झूठी सगाई। फूली परमानंद को परसे, अरस परस कोई और नहीं दरसे। सजनो, फूलांबाई रा राजा साहब रे ज्ञान चर्चा वी, राजा बड़ा प्रसन्न विया। बाई धर्म री बेनड़ी, लीजे भागो बेस रे। पांच मोर आगे करी ओ बीरो बड़ो नरेश रे। कहे के बाई धर्म री बेनड़ी, लीजे भागो बेस। अरे पांच मोर आगे करी रो बीरो बड़ो नरेश। 5 मोहरां भेंट में दीवी कि तू म्हारे धर्म री बेन है। फूलांबाई कांई बोले, अरे म्हारो मन माने नहीं राम भजन रो सीर रे, म्हारो मन माने नहीं राम भजन रो सीर। पाज्यां रो टीरा बड़ी, हूँ बेनड़ तू बीर रे। बोलो राम जी महाराज की जय। म्हारो मन माने नहीं राम भजन रो सीर, म्हारो मन मोरो नहीं माने, और यदि मने तू बेन रूप में स्वीकार करे तो म्हारे कनूं ये राम नाम री मोहरां लेतो जा, ये नाम रो स्मरण करजे। और मैं थारी बेन हूँ तो तू म्हारे घरे चाल और राबड़ी रोटी खार फिर जा। ये सज्जनों लक्षण है भक्त रा, सज्जन रा के बे घर आयोड़ा ने भोजन कराणो। कांई कि पहला म्हारे घर चलो और भोजन करो। देखो इता बड़ा महात्मा हा, तत्वदर्शी संत हा, फिर भी अपणा व्यवहार ने साथ में निभा रिया कि भाई अपणो व्यवहार कांई है। अरे म्हारे संग सेना घणी, देखो नी दृष्टि निहार रे, बाई केम जिमावसी, सो मोई केहो विचार रे। म्हारे संग में सेना घणी, देखो दृष्टि निहार, बाई कांई जिमावसी, सो मोई केहो विचार। मैं अकेलो नहीं हूँ, म्हारे साथे इता सैनिक है, तू किन किन जिमाड़ी और कांई जिमाड़ी ये बताओ। अरे दोई दोई दबरां रा बड़ी, दोई दोई सौ घर राज रे, दोई दोई दबरां रा बड़ी, दोई दोई। रुच रुच जीमो प्रेम से घर फूली रे, रुच रुच जीमो प्रेम से घर फूली रे। बोलो राम जी महाराज की जय। दोई दोई दबरां रा बड़ी, दोई दोई सौ घर राज, रुच रुच जीमो प्रेम से घर फूली रे आज। दोई दोई नारोलिया तो राबड़ी और दोई दोई बाजरी री रोटी। घर चलो और जीमो। राजा सैनिकां रे साथ में आया, सब बैठ गया सैनिक। केवे सज्जनों जी, बर्तन में फूलांबाई भोजन बणायो, राबड़ी बणाई ही, थूली बणाई ही। 1200 सैनिक जीमगा, पर वो खुटी नहीं। गायो है महात्मा सुख सारण जी। अरे जेता मानस तेती फूली, जेता मानस तेती फूली। संत महापुरुषों की जय। जेता माणस तेती फूली, पातल पातल पुरसे है थूली। राजा जसवंत इत उत झांके, और ए साधां री पत तो साहिब राखे। ऐरी पत तो भगवान ही राखे सज्जनो। दरियाव जी महाराज लिखियो, है कोई अवगुण दास में, नहीं राम रा दोष, साधु चाले पैंड 10 तो हरि आवे 100 कोस। भगत यदि 10 पाउंडा भगवान रा हामी मेले तो भगवान 1000 कोस री यात्रा करे। 10 पाउंडा और 100 कोस कितो फर्क है बताओ तो सज्जनो। भगवान तो इतना दयालु है। संकट पड़े जब साध में, सब साधां रे सोग, दरिया सहाय करे हरि री, परचा माने लोग। वाह वाह। आज फूलांबाई रे कारज सरियो, सब सेना तृप्त भई, पीछे भयो समाध, अर रिद बधारी रामजी री, फूली जाणी साध। सब सेना तृप्त वेगी। बाद में सत्संग वियो राजा साहब रे और फूलांबाई जी रे। सांझ पड़ी दिन आंतियो, अर गायां आई गुआड़, बालक दौड़र आविया अर बाई बच्चा ने बाड़। सांझ पड़ी और दौड़िया दौड़िया टाबर आया, गायां आई गुआड़ में, कियो फूलांबाई बच्चा ने बाड़ा में बाड़ो, सांच पियारो साइयां, फूली सांची दास, एक ज बाड़े बाछड़ा अर एक राजा रे पास। बीच में केवे फूलांबाई रा दो रूप दिखण लागा, एक तो राजा हूँ चर्चा कर रही है, एक फूलांबाई बाड़ा में बच्चियां ने बाड़ रही है। तब जसवंत कर जोड़ कर करी वीणती एह, अरे बाई ऐसो राम नाम तू राणियां ने दे। फूलांबाई रा भक्ति भाव इतना प्रसन्न विया, राजा साहब कियो के म्हारी राणियां ने यो ज्ञान देवो कोनी। बे तो कोई राम जी रो नाम कदई कोई भूल भरोसो ही ले ले। जणा फूलांबाई कियो म्हारे तो घरे काम घणो, और थे खुद ही कह दीजो भाई राम राम करज्यो। कियो नहीं, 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 म्हाणो माने कोनी, थाणो फर्क पड़ी। किशनदास जी कियो टांकला में संतिया, कियो पूरो गांव हुदर जाए, पूरो गांव है जिको म्हारी बात मान ले, पूरा गांव रो भलो वे जाए, पर एक तो ई ठाकर रो भलो कोनी वे, एक म्हारी पत्नी रो जो है ना, वो भलो नहीं वे। समझगा? क्यों कि ठाकर तो माने कोनी ठाकराई ने, और पत्नी कोनी माने कि मैं थाने जाणूं को, जिकी बात है। ये नहीं माने। आप तो चलो और ओ ज्ञान है जिको राणियां ने देवो। सजनो, केवे के फूलांबाई ने कियो कि मैं वापिस थाने पाछा पहुंचाई देवां। चलो, आगे समाचार भेज दिया कि भाई फूलांबाई नाम रा बहुत बड़ा संत आ रिया है। पधारिया, राणियां मेल ने तैयार करियो, खूब सारो गेणो गांठो पेनियो, तैयार वी। केवे सजनो, जद फूलांबाई आया, स्वागत रे वास्ते आया, जद राणियां पूछे राजा साहब ने कि आप कहता बहुत बड़ा संत आ रिया, बे संत कठे है? कियो संत है फूलांबाई है पछ कने, पर दुनिया तो सजनो स्वभाव ने देखे, ये प्रभाव ने देखे, स्वभाव ने कुण देखे? वो सब राणियां मन में विचार कर रही है, रे एड़ी तो म्हारा मेल में काम करे दासियां है, पर सजनो बेने वो अभिमान हो और बे मुस्कुराई फूलांबाई रे सामी देख। बी समय फूलांबाई बोले के सब मिल राणियां दर्शन आई, फूली मुख सूं कथा चलाई। अरे टगमग टगमग थे कांई जोवो, अरे जन्म अमोलक थे क्यों खोवो? अरे वाह वाह, वो मानव जन्म अमोलक जा रियो है और थे धन ने, गेणा गांठा ने देख और बड़ी प्रसन्न वे रही हो। हुस्यो आशा घर घर केरी, 84 बीच फिरस्यो फेरी। हूँ राणियां कूं प्रमोदे फूली, थे नर्तन पाए राम क्यों भूली? अरे मानव जन्म रो अवसर पायो और फिर भगवान ने कैसे भूली हो? राम भजो ये राणियां, कयो हमारो मान, होस्यो काली कूकरी रे कीड़ा पड़सी कान। 84 रो दुख बड़ो भारी है, भगवान रो भजन नहीं करियो तो सजनो चाहे नर वो और चाहे नारी वो, कोई क्यों नहीं वियो, 84 रो दुख तो सबने भोगणो पड़ी। और कितो खतरनाक दुख है कि कीड़ा पड़सी कान। कई बार की आपां देखां कि कुत्ता रे माथा में कीड़ा पड़ जावे, बे कितना दुख पावे बताओ। पर भोगो बिन करियो जिका ने। बें कन कर्म करने री शक्ति नहीं है, ठीक करने रो कोई उपाय मेरे पास में नहीं है। पथ सूं कारज सब सरे, पथ सूं उतरो पार, फूली कहे पथ बाहिर और झूठो सब श्रृंगार। गेणो गांठो तन री शोभा, काया कर्मां रो भांडो, फूली के थे कुतिया होस्यो, राम भजो ए भाइयों। राम जी रो भजन करो। राम बिना थे कुतिया होस्यो, लोक लाज कुल की सब खोस्यो, आगे पीछे पर्दा नाही। ओ तब ओ घूंघट तहां कहां रहाई, एक विषय रे कारणे रे कीजे तन सिणगार, सौ 84 भोगस्यो और फूली माथे भार। अरे, ई संसारी सुख सुविधा रे वास्ते आपां कित्ती बार 84 में आया हां, कित्ती बार 84 रा दुख ने भोग्या हां। आदू पति ने रिझाई लो, इन पति सूं क्या काम? फूली के हो पापणिया, थे तो भज लो राम। फूली बाई क्या इंद्र क्या राजवी, क्या शुक्र क्या स्वान, फूली तीनों लोक में कामी एक समान। पत सूं रीझे प्रीतमो, पत सूं सीझे काम, तिका टमकिया पापणिया, फूली सब बेकाम। फूली बाई और कहे के बार बार बहुत तरीका हूं फूलां बाई बेने समझाया और 84 रा दुख ने याद दिलायो। पर सज्जनों, दरियाव जी महाराज कियो ना कि ग्राहक होवे हिंकार, कां बतावे हीर। हींग री डब्बी लेवण ने पइया कोनी रे बिने हीरो बतावे तो बीरे कने कठे ही तो पावर ही नहीं। सज्जनों, संतां री बाणी ने तो कोई भक्त और कोई बिरला ही समझण आळा है। राणियां ने बहुत समझाई, पर राणियां समझी नहीं। संतां री बात ने तो कोई गुरुमुखी ही समझे। और केवे राजा, बाई चालो महल में, संगत करां दोई रात। के तो थाने राख लूं के चालूं थारे साथ। राजा साहब के, के महल में चलो, अब ए तो नहीं समझे, पर 2 दिन सत्संग करो, मैं थारी सत्संग सुणूं, के तो थे रेवो, नहीं मैं थारे साथे चालूं। बूठी फूलां बाई रुकिया, ओम सोहम जाप को बाई सुण लो भेव, आयु बधे जस शोभा होवे, काळन मारे भेव। फूलां बाई के राम के नाम बिना कांई काम रो सांख्य जोग अभ्यास, फूली परमानंद बिना कुण पूरे मन आस। कोई कंचन कर दे तहेर धरती अंबर दोय, फूली तो माने नहीं राम नाम बिना कोय। के ओम सोहम रो जो जाप है, बीरे द्वारा आयु बधिया करे, जस बधिया करे। फूली बाई केवे धरती आसमान ने यदि सोना रो कर देवे, तो भी फूली तो राम जी रे नाम रे अलावा दूजो नाम कोनी लेवे, क्योंकि म्हारा गुरु महाराज मने वो नाम दियो है। देखो राम जी रे नाम में कित्ती श्रद्धा। दादू जी संत लिखियो के दादू सिरजनहार का कहता नाम अनंत, चित आवे सो लीजिए साधु सुमरे संत। पर अगली वाणी में कांई लिखियो कि एक ही अक्षर पीव का सोई सत कर जाण, राम नाम सतगुरु कह्यो और दादू सोई प्रमाण। जो नाम गुरु देवे, वो ही नाम अपने वास्ते उद्धार में सहायक बणेला सज्जनों। फूली बाई राम नाम री महिमा बताई और राम नाम री महिमा सुणी राजो, राम नाम कण बीजो रे भाई, प्रेम नीर सूं खेती बाई, जब सीझेगो कारज राजा और सांख जोग क्या पछे बेकामा। राम नाम सूं बाणक बणियो, चूको मत राम भजन रो टाणो। फूली सतगुरु ऊपरे वारिया मेरा जीव, ज्ञानी गुरु पूरा मिलिया और तुरंत ही मिलाया पीव। अरे लाख बात री बात है, सुण ले जसवंत वीर, सुरत तार में पोई ले राम नाम रो हीर। लाख बात री एक ही बात है, सुरती रा तार में ही राम जी रे नाम रो हीर पोई ले। राजा फूलांबाई री जद ये बातां सुणी, केवे के फूलांबाई रे चरणां में गिर पड़िया के फूली, आज बेन कहीजगो वो माफ करजियो, मैं आपरो शिष्य हूँ और आप म्हारा गुरु हो। फूली बाई ने गुरु धारण करिया। दिन दिन फूली देश घर, दिन वो शहर मुकाम, जसवंत रो संशय मिट्यो और निर्भय पायो नाम। धन्य है बी देश ने जठे फूलांबाई रो जन्म मियो। जसवंत छोड़िया भरम सब, फूली रे प्रताप, छोड़ियो सांख्य योग सब और जपियो निरंजन जाप। सजनो, फूली बाई नाम री महिमा बताई और सजनो कहे, भगवंत भारो डारता, सुण साधां री बेल, संत पधारिया पावणा र फूली करे टहल। केवे फौज जिमाई, बछड़ा बाड़िया, रीत बधारी जाण, पाडा पाया, भारो लाया और दियो नृप को ज्ञान। ऐसा फूला बाई रो जो दिव्य जीवन सज्जनों राम नाम रो उपदेश दे रियो है। फूला बाई री कथा यदि आपां विस्तार पूर्वक करां तो बहुत दिन लग जावे। इतनी फूला बाई री कथा जो सुंदर है। फूला बाई विशेष भगवान रे नाम रो ही जोर दियो है। तो सज्जनों, बहुत ही सुंदर फूला बाई री आज कथा सुणी। बोली भक्तों भगवान की, बोली सदगुरु जी महाराज की। बहुत ही सुंदर जो सप्त दिवसीय सत्संग रो कार्यक्रम विष्णु सागर व्यभिचारी पाळ माथे पूज्य चेतनदास जी महाराज रे शिष्य पुरुषोत्तम दास जी महाराज जो सप्त दिवसीय आयोजन रखियो और बहुत ही सुंदर जो कार्यक्रम री श्रृंखला चल रही है। और आज कितो दिन हैगो? 3 दिन सत्संग रे माध्यम सूं तो पूरा विया। अब और 4 दिन री सत्संग है, आपने खूब संख्या में पधारणो है। अभी ब्याव शादी रो भी काफी सीजन है, खूब ब्याव शादियां में भी लोग बिजी है, फिर भी सज्जनों समय निकाल और आपने सत्संग रो लाभ लेणो है। एक बाणी मैं और बोलूं, जिते प्रसाद लाओ, फिर आरती राम वेला। बोली राम जी महाराज की। अरे राम सनेही मती छोड़िए मारी, राम सनेही मती छोड़िए मारी। तन मन धन जल जाए, तन मन धन जल जाए। जय हो। अरे पानी से पैदा भया मारी, पानी से पैदा भया मारी। नखचिख साज बणाए ली, नखचिख साज बणाए। सब बोलो, उण रे सायब ने कैसे भूलगी मारी, उण रे सायब ने कैसे भूलगी मारी। मती छोड़िए म्हारी हेली, राम सनेही तन मन धन जळ जाएली, तन मन अरे जब से लागी नाम से हेली, जब से रे लागी वो नाम से म्हारी हेली। दिन दिन दूणी प्रीत हेली, दिन दिन दूणी। कह कबीर सा नाम छोड़िए म्हारी हेली, केवे कबीर सा नाम छोड़िए म्हारी हेली। हार हो चाहे जीत हेली, हार हो चाहे जीत। अरे राम सनेही मती छोड़िए हेली, राम सनेही नहीं छोड़िए म्हारी हेली। तन मन धन जळ जाएली, तन मन धन जळ जाए। बोलो राम जी महाराज की जय। हुणीजी कोनी, हावळ बोलो। बोलिए अनंत श्री दरियाव जी महाराज की। बोलिए स्वामी दादू दयाल महाराज की। बोलिए सुख सारण जी महाराज की। बोलिए गंगादास जी महाराज की। आज के आनंद।